तो पन्नालाल, राजा खड़ग सिंह रा दो पुत्र हा, रूप और बसंत। अण बात रो दूसरो भाग आपे लेन आया हों अपणे भाई सेणों हाथे। तो सबों पहला आपे एसपीजी मारवाड़ी रा दर्शक सगळा भाई सेणों रो हिवड़े रे हेतु आंख्यां रा पलक विसान घणे मान हूं स्वागत करों। और आपों ने इण चैनल माथे बहुत ही ढेर सारो प्यार दियो और सब भाई सेणों रो प्यार है और इण प्यार हूं और भाई सेणों रे साथ हूं जो अपणो हौसलो बढ़े और अपनी नई नई बात भाई सेणों रे वास्ते ला सकों। तो रूप और बसंत री बात रो ओ दूसरो भाग आप लेन आया हों। तो पन्नालाल, उण राजा रूप ने जको मृत्यु दंड, फांसी री सजा सुणा दी। जाओ भाई, जलादों ने कह्यो इने ले जा और फांसी घर में लेन जाओ, एन रूप ने फांसी चढ़ा दो। हवे जियो ना। रूप आपरे पिताजी रे धके हाथ जोड़िया, पिताजी, मैं आपरो बेटो हूँ। हवे। मैं मारी माँ रे हाथे कोई तरह रो गलत व्यवहार हूँ बात तक नी करी। हवे। और मारे मन रे मों एड़ी कोई भावना नी है, जकी घर रे मों कोई दरार पैदा वे। हवे। पिताजी, मैं आपरी संतान हूँ, मैं आपरी औलाद हूँ, वा मारी माँ है। एन मारी खुद री जन्म देवण वाली माँ ने 100 वर्ष पूगा है। हवे। और उण माँ थोने मारी भलोण दीनी। ए पिताजी, उण भलोण नो कहूँ होयो? हवे। खैर, उण वा भलोण थे नी हुणो तो कईं कोनी। अरे। पण आज मने फांसी रो हुक्म मत दो। हवे। पिताजी, मैं जको छोटा छोटा बच्चा हा, थे लाड प्यार करन मने किता दोरा मोटा करिया। आज थे खुद मने पासा फांसी माथे चढ़ावो। हवे। ए पिताश्री, मैं एड़ा कहूँ दोषी हूँ, मैं एड़ो कहूँ दोष करियो है? अगर मों में कोई दोष है, एन मैं किने हाथे गलत व्यवहार हूँ बात तक करी है, तो मने दंड भगवान देई और परमात्मा री शरण रे मों हूँ, ए पिताश्री, मने दंड भगवान देई और आप मने झूठा दंडित मत करो। पिताजी है हाथों हाथ है जको लेन जाओ इने। तुरंत फांसी में चढ़ा दो, मने एक शब्द भी नी सुणनो है। राजा रो तो खोपड़ो ही खिसक गयो। जियो। और ओ केड़ो तिरिया जाल है। एक माँ आपरे बच्चों ने किता दोरा मोटा करे, माँ री ममता। अरे। बा माँ जाती रे। और दूसरी राणी पिताजी लेन आया ने किता दुख दिया है। अरे आपरा पुत्रों रे ज्यों पाळ सके वे तो पुत्र ही हा। अरे। एक माँ ने कदी है जको तूकारो भी नी दियो, उण पुत्रों ने आज फांसी लाग री है। पण ईश्वर, ओ तिरिया जाल है। तो राजा अण तिरिया रे जाल रे मों आय रा और आपरी ही संतान, आपरे ही पुत्र, आपरे बेटे ने फांसी रो हुक्म दे दियो। हमें फांसी घर में ले जान के भाई हमें फांसी देओ। अरे। उण समय रे मों बसंत दौड़तो दौड़तो आन रूप रा पग झालिया। हाँ भाई। मारा भाई, आपे दो ही है जको हगा भाई हों, एक ही माँ रे कोख रे मों मोटा होया। हाँ भाई। और मैं थारा ऐंठा ऐंठा सूंघिया है। फांसी दो तो मैं जको पहला मने फांसी देणी पड़ी, पछे भाई थने फांसी लागी। हाँ भाई। बसंत एक बड़े भाई रे समान रे मों आपरे भाई री फांसी कीकर देख सके? अरे। बसंत के अगर जलादों ने के फांसी अगर देता हो तो पहला तो दो मने और पसे दो मारे भाई ने। ओए। जलाद कह रे, आ केड़ी समस्या खड़ी कर दी? पहला समस्या, पहला तो फांसी दो मने ने पसे दो मारे भाई ने। अरे। और राजा रो हुक्म है फांसी दो एक ने। राजा रे हुक्म ऊपर जलाद के आपे जा नी सको। हवे। एन रूप ने फांसी देणी है, बसंत ने पहला दे नी सको। हवे। अबे जो करो तो ही करो को। हमें देखो, बहुत बड़ी दुख री बात है। हवे। जलाद है जको जान राजा ने हमासार करियो, राजा, बहुत ही बड़ी समस्या खड़ी होगी। अरे। राजा के कहूँ समस्या है? हाँ। अठे ही बता दो। हाँ, हाँ। राजा कहूँ, एक दोषियों रो कैदियों रो मुंडो नी देखता पहला री टाइम में। हवे। तो राजा ने कह्यो, राजा, आपरो छोटोड़ो बेटो है बसंत। अरे। वो के पहला तो फांसी दो मने और पसे दो मारे भाई रूप ने। राजा के कईं कियो ही मने? हाँ। तो के कईं कियो ही नी मने। हवे। वो तो फांसी गाळो है नी, हवे, वो आपरे गळे रे मों घालियो ऊभो है। हमें वो तो के मने जो फांसी पहला मने दो, पसे मारे भाई ने दो। हवे। राजा के दोनों ने दे दो। है तो हगा भाई। अरे। एक एड़ो, एक है जको ओ गलत है तो दूजोड़ो ही गलत ही है। हवे। हमें राजा देखो तिरिया जाळे में आयो है। राजा ने एक न्याय करणो चाहिए। अरे। राजा एक न्यायिक वे है, न्यायाधीश वे है। राजा एक जज रो काम करया करे। हवे। पण राजा रो खोपड़ो खिसक्यो। लुगायों रे कहणे में आन राजा वो न्याय करे। अरे। राजा के दोनों ने फांसी दे दो, जल्लाद गया भाई, दोनों ने फांसी दे दो, आपणे कांई। हवे। राजा रो हुक्म है। आपे तो फांसी देवो जणो आपने इनाम मिली। हवे। हमें है जको राजा हुक्म दियो है, जल्लाद पासो है जको फांसी घर रे में गयो। अरे। फांसी घर रे में जान एक गाळो भळे तैयार कियो। हवे। हमें दोनों री गाळा तैयार किया। अरे। जोड़े जोड़े। दोनों री गळे रे मोय गाळा घाल दिया। हवे। हमें है जको पगों रे नीसूं वो पतरो आगो हरकावणो रियो। हवे। जड़े राजा खड़ग सिंह रो छोटो भाई हो। हाँ। जके भाई ने ठा पड़्यो। अरे। मोटो भाई तो राजा होतो, रावळे होतो। हवे। और छोटा भाई होता न पन्नालाल। हवे। बे ठाकर होता। और कई सेनापति रो पद मिल्योड़ो होतो, कई मंत्री रो पद मिल्योड़ो होतो। हवे। और कई दरबार में है जको मोटा मोटा मंत्री होता। खड़ग सिंह रो छोटो भाई जान जल्लादां ने कहे, रुको भाई, रुको। अरे। फांसी देवण वास्ते इतनी उतावळ मत करो। और इतनी उतावळ में थाने फांसी देवण नु कह्यो कण? अरे। के राजा रो हुक्म है। हाँ भाई। मैं 1 मिनट ही नहीं ठहर सकूं। अरे भाई, थे अंतिम इच्छा भी पूछी को पूछी नोरी? हाँ भाई। अन जल्लादों रे दिमाग में आई, अरे भाई, फांसी तो अन अपणो कायदो बणे। अंतिम इच्छा पूछणो के भाई, थारो लास्ट है जको इच्छा कांई है? हवे। बा कायदो बणे। हाँ, हाँ। फांसी तो बा रुका दी। हवे। और जल्लाद पूछ्यो, भाई, अंतिम इच्छा कहूँ है? पछे जको फांसी दो। अरे। तो उण रूप कह्यो कि म्हारी अंतिम इच्छा आ है। हवे। एक बार। अरे। एक बार म्हारे पिताजी ने म्हारे कने बुला दो। हवे। म्हारे पिताजी रे दर्शन करणा है। और पछे मने भले ही फांसी दे दो। हवे। तो जल्लाद हमासा रूप रे अन बसंत रे पिताजी ने राजा खड़ग सिंह ने हवे। कह्यो, भाई, आपरा कंवर है जका आप एक बार मिलणे री इच्छा करे। हवे। और आप आओ जको बाऊं मिल जाओ। तो है जको राजा उठे आया। अरे। राजा आया, रूप और बसंत रो काको हो। हवे। राजा खड़ग सिंह रो छोटो भाई। और वे ही उठे ऊबा। अरे। ऊबा ऊबा राजा ने कहे, राजा, आप म्हारा बड़ा भाई हो। हवे। मैं आपरो छोटो भाई हूँ। आपरो है जको ओ वंश है। हवे। आपरा बेटा है रूप और बसंत। और आपरी मती मारी है। अरे। थे है जको आपरी औलाद ने फांसी दे रिया हो। हाँ। एड़ा और छोटे छोटे बच्चों रो दोष कांई है? भाई, ओए बच्चों एड़ी कांई गलती करी? हवे। जको थे आने फांसी दे रिया हो। अरे। और ये फांसी तुरंत रोकाणी पड़ी। और मैं जड़ तक जीवतो हूँ, अरे। जड़ तक उन दोनों ने आ फांसी नहीं दे सकूं। हवे। राजा कह रे, थू म्हारे बस में आवणे वाळो कुण है? वो के मैं आपरो ही छोटो भाई हूँ। हवे। पहला तो मने मारो, पछे वाने मारो। जी हो गया। हाँ। राजा कह्यो तो अन्ने पहला फांसी दे दो। अरे। तो वो के भाई राजा रो छोटो भाई हो, वो के मैं फांसी खावण वास्ते तैयार हूँ। हाँ भाई। पण ए जो ओने छोड़णा पड़ी। राजा ही मन में विचार देखियो रे, ए म्हारा बेटा है। अरे। ओने छोड़ावण वास्ते म्हारो भाई है जको फांसी खावण तैयार है। और मैं तो ओरो बाप हूँ। हवे। थोड़ो एड़ो विचार करे, पछे विचार करे कि भाई म्हारे घरे राणी है। हवे। बा कांई कियो ही नहीं मोने। और रूप है जको बुने हाथे गलत तरीके में बातचीत करी। हवे। तो सब है जको मंत्रियों ने सैनिकों ने हुक्म दियो कि भाई वो म्हारो भाई है छोटो, इने जो कैद रे में नोख दो। काल कोठरी रे मांयने। ओहो। काल कोठरी है जको उन्ने मो अंधारो वे पूरो। कोई सोंदणो नहीं वे, एकदम काली कोठरी। अरे। उन्ने मांयने आपरे छोटे भाई ने नोख दियो। हवे। दिन में एक टाइम खाणो पुगावे। और भाई मो बैठो बैठो भगवान री माला फेरे। खड़ग सिंह तो आपरो राज करे। हवे। और वो लड़कों ने तो आपरे देश निकालो उठे हो गयो। हवे। लड़का उठूं है जको बारे निकले आपरे गाँव। हमें उण नगरी हूँ रवाने होया। अरे। बहता बहता बुआ जाए। हवे। जातो जातो है जको दन री बदलण री टाइम हुई। आहा। बहता बहता काया होया। अरे। बहता बहता काया होया, दन बदलने आयो। बसंत कह्यो भाई रूप ने के रूप। हवे। आपे आज अठे ही जेज कर लो और अठे ही जो आपे हो जाओ। अरे। तो रूप कह्यो भाई, आपे अठे हो जाओ, सुबह भळे देखो, आपणे हमें जाणो कठे है। हाँ भाई। और हिदूर जाणो है, किए गांव जाणो है, किए रस्ते जाणो, बो तो इण बात रो आपणे ठा है को नी। नी। जठे जावो हो, एन राम जी हाथे है। अरे। आपे तो हमें रमता राम हो। हाँ भाई। जठे भगवान रे आपणो है जको विश्राम कराणो होयो नी, उण जगह पे जान विश्राम करो। अरे। अबे बे रात रा एक वड़ रो पेड़ हो मोटो। हवे। उण वड़ रे पेड़ रे नीचे हूता है दोई भाई। हाँ, हाँ। अड़ने तो एक साइड में तो बसंत हूतो है। आपो देन उण झाड़के रे। हवे। और थोड़कियो झाड़के हूँ सेठी रूप हूतो है। अरे। तो पन्नालाल, भगवान री एक एड़ी कुदरत बणे है। हवे। रात रा 12-1 बजे री टाइम हुई। उण वड़ रे पेड़ रे माथों अरे। एक कालियो नाग उतरे। हवे। हमें रूप तो आपरे जको भरी नींद रे में हूतो है। हाँ, हाँ। बसंत उण झाड़के रे कने भरी नींद में हूतो है। अरे। ऊपरों नाग है जको नीसो आयो। हाँ, हाँ। आन सीधो है जको बसंत रे डंक मारियो है। हाँ, हाँ। नाग बसंत ने डस्यो, बसंत तो उण नींद रे मोईज खत्म हो गयो। अरे। और महात्मा कह्यो, नींद निसोणी मौत री, उठ कबीरा जाग। जाग। जीवन रा पल छोड़ दे, झट भजन में लाग। लाग। आ नींद है जकी आधी मौत है। हवे। नींद रे मो आदमी हूतो वे। अरे। तो वो अध मरियो है। हाँ, हाँ। उणने सुध नी है, उणने भले माथे वेन थे लोंग परा जाजो। अरे। पण नींद रे मो उण बात रो ठा पड़े को नी। नी। हमें जको दिन उगो है। दिन उगते पाणी रूप बैठो होयो। अरे। और बैठो होन विचार कियो भाई, आपे बसंत ने हेलो करो। अरे। बसंत ही बैठो वे। हाँ भाई। दोई भाई कुल्ला दातन करो। पसे आपे अठूं रवाना हो जाओ। वे। जान उण बसंत ने हेलो कियो, भाई बसंत, बैठो हो के। वे। कुल्ला दातन करो, पसे आपणे रस्ते जाओ, अठे बैठो कईं वे। कठे जाओ, कबीरी करो, आपणे धंधे लागो। अरे। आज आपे छोटा छोटा बालक हो, आपणे कोई बैठो बैठो थोड़ी धके। हवे। धंधो करनो पड़ी। आ यूं आ दुख री जिंदगी पार को पैनी। अरे। एन फोड़ा देखणा है तो हूतो हूतो फोड़ा नहीं देखीजे। हवे। आपणे फोड़ा देखणा है तो जान कठी काम में लागनो पड़े। हाँ। बसंत ने वो हाथ तोणे, पण बसंत तो बैठो वे को नी। रूप मन में विचार देखियो रे बसंत रे हुयो को। बसंत में तो होश ही नी। हवे। क्यों वो तो खत्म होयोड़ो। हवे। अबे जको रूप मन में विचार देखियो। अरे। आपे अठूं आगा पाछा कठे जावो। हवे। कठे कोई गांवड़ो वे तो गांव रे में जाओ, कोई वेदियो लेना हो। लान आपणे छोटे भाई बसंत रो इलाज बीजो कराओ। हवे। चलो आपे बारे हूता हो। कई तरह रा अठे जीवड़ा ही रहे है। हवे। और भूखा प्यासे ही रिया हो। अरे। को नी छोटो भाई हो, टेंशन में हो, टेंशन सहन नी होयो, एन खत्म हो गयो वे, हवे। या बीमार पड़्यो वे, एन होश नी वे, तो ई कहूँ ठा। आपे जान वेदियो लाओ जणो आपणे जको ठा पड़ी अण बात रो। हवे। तो रूप है जको उठूं रवाने होयो। जड़ने रूप रवाने हो रियो है, बा एक राजा री नगरी ही। अरे। उण राजा रे औलाद तो ही, हवे। पण राजा बणे जड़ी एक ही ही कोनी। हाँ। राजा बीमार हो, राजा कह्यो, भाई, थोरे में हूँ तो मारे जो बेटा हो थे दो तीन, तीन ही बेटों में राजा बणे जड़ा थे एक ही हो नी। अरे। एन पसे थे लड़ीजो। हाँ। आज ही थे मारे बैठो थको लड़ीजो, राजा मैं बणूं, ओ बण्यो तो मैं ने मार देऊं, ओ बण्यो तो मैं ने मार देऊं। हवे। मारण ने अलावा थे कईं नाम ही को लो। हाँ। तो मारे जो गयो पसे थोरा फैसला ओंजा होणा है। तो मारे जीते जी मैं थोने राजा बणावण चाहूँ तो थे मोनो नी। अरे। हमें गांव रा चार मनकों ने हेलो कियो। अरे। हेलो करन कह्यो, भाई, मारे तीन ही बेटा है। हाँ। राजा बनने रा तो एक ही लायक है नी। अरे। तो गांव रा मिनख है, यूं करो, मारो मैं तो घड़ी एक रो मेहमान हूँ। थोड़ी जेज हूँ तो मारो हा निकल जाई। आहा। मैं भगवान रे शरणों रे में जातो रहूं, लारे मारा बेटा राज वास्ते लड़ीजी। अरे। तो म्हारे मन में हूँ यो चावूं कि म्हारा बेटा राज वास्ते लड़ीजणा नी सहीजे। हवे। ए लड़ती नी वे, मने मुकोतर नी पाऊं। तो गांव रा मिनख के, राजा हमें करो कांई? अरे। राजा के मैं मर जाऊं हमें। हाँ, हाँ। जिण टाइम मने थे लेन जावो हो नी, हवे। अंतिम संस्कार करणा रू। तो नगरी हूँ बारे निकलते ही, अरे। अपणे कोकड़ हूँ बारे निकलते ही थोरे हमें पहलो आदमी आवे नी, हवे। उण आदमी ने थे राजा बणा दीजो। तो गांव रे मिनख कह्यो, राजा बहुत ही बढ़िया फैसलो लियो है। हवे। पण गांव रो मिनख नी होणो चाहिए, इयो नी थे जोण जाता रहो राजा बण जाओ, गांव रे मिनख ने राजा नी बणाओ। तो पहला कोई है टेलीफोन, तार है, टीवी है, टेलीविजन है, दूरबीनो एड़ी होती कोनी। हवे। पहला तो तपस्या हूँ देखता ऋषि मुनि। और किणी है जको भक्ति कियोड़ी वे, हवे। अन भगवान री हाकरी माला फेरोड़ी रहती तो बे हरूदा लेता। अरे। हमें रात भर तो राजा रो कांई होयो कोनी, परभात री टाइम में राजा जीव दियो। आहा। राजा खत्म वे गया, दन उगो न हेंग गांव रा भेळा होया। अरे। के भाई आपणी नगरी रा एक धर्मनिष्ठ राजा हा। आहा। और स्वाभिमानी राजा हा। अरे। परोपकारी राजा हा। आहा। और इण राजा रा अंतिम संस्कार करो आज, तो हेंग गांव रा क्यों नी भेळा होन जावो। अरे। तो सब उठे तैयारियों करी है और राजा री वैकुटी निकाली। अरे। वैकुटी निकाली है ने कई शंख बाजे है, ने डमरू बाजे है, ने भजन गावे है। ओहो। गुलाल उड़े है, रुपयों रा बरसात करे है। एन उठूं लेन राजा ने वैकुटी लेन रवाना होया। अरे। ज्यों ही आपरी नगरी हूँ बारे निकलिया है। आहा। उण समय रे मां रूप वो सुबह री टाइम रे मां हमें आवे। अरे। रूप ने हमें आवतो देख्यो, सभी लोगों मन में विचार देख्यो रे, अपणे राजा तो ए आवे। आहा। क्योंकि महाराज रो वसन हो। अरे। अपणी नगरी हूँ बारे निकलियो पसे। हवे। पहलो आदमी हमें आवे। अरे। उणने है जको नगरी रो राजा बणा दे। बणा दो। हाँ। हमें अपणे हमें वो आदमी आवे। अरे। अपणे तो राजा इण आदमी ने बणावणो है। आहा। राजा री वैकुटी रोक ने उण आदमी ने कह्यो, ठहरो भाई, थोने यो राजा रो अंतिम संस्कार है और थोने भेळो हालणो पड़े। तो रूप ही होशियार लड़को हो, घणा मिनखों री बात मान ली। हवे। तो और महात्मा कह्यो भी है, पांच पंचों रो कह्यो कीजे। तो भाई स्याणो रो कहणो कर राजा रा अंतिम संस्कार रे मायने गया रा। अरे। राजा के भी अंतिम संस्कार, तीन बेटा तो राजा रे है ही। हवे। सौतोड़ो बेटो ओ है। अग्नि दो जणो स्यारो ही है, स्यार ही बेटा है। अरे। और रूप ने उठे जको गांव रा तो राजा मान लियो। पण रूप ने अण बात रो, हवे, ठा हो कोनी। आहा। हमें राजा रे अग्नि दीनी है दोन में, राजा रो अंतिम संस्कार कर घरे आया। अरे। घरे आन रूप ने कह्यो, भाई, आपरो नाम को? म्हारो नाम रूप है। अरे महाराज, आप तो राजा हो म्हारा। हवे। राजा रो वसन हो के दिन उगते ही पहलो आदमी जको भी अपणे नगरी रे मांय प्रवेश करे, अरे। उण आदमी ने राजा बणा दो। हवे। तो मैं एड़ी तैयारियों करी है, राजा आप म्हारे नगरी रा राजा बणो और ओ मुकुट, राज मुकुट आप पहरो। हवे। तो हेंगो ही भेळो होन, राजा रा बेटा हा, बने है जको वे ही भेळा हा। हवे। भेळा हो रूप ने राजा बणा दियो। अरे। राजा रो नाम राख्यो रूपसेन। हवे। राजा रो नाम हो रूपसेन। आहा। अबे उठे रूपसेन ने तो राजा बणा दिया। अरे। तो रूपसेन राजा बण आदेश दियो भाई अपणे मंत्री बीजा किने कीकर राखणा। हवे। तो गांव रा हेंग भेळा हो बैठा उठे, गांव रा लोगों कनूं सलाह लीनी। के अपणे मंत्री तो तीन तो राजा रा कंवर है ज। हवे। ओने मंत्री बणावणा है। अरे। बाकी आपरे ये लागे तो थोड़ा दिन होळे होळे ज्यों आपने जको हमज में आवे ज्यों बणावता रहिजो। तो रूपसेन तो उठे राजा बण गया। अरे। रूपसेन भाई गांव री नगरी में कह्यो, भाई अपणे अठे कोई वेद वे तो उण वेद ने लेन म्हारे थोड़ो काम है। मैं 2-4 घंटा जान पासो। हवे। तो राजा रे रावळे में तो घोड़ा हा। हवे। राजा रूपसेन घोड़े सड़िया है। अरे। आपरे भाई बसंत ने वसावण ने खातिर वेदिया लेन रवाना हुया। दो चार वेदों ने हाथे लिया, धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो जठे रूप ने जको साप खादो हो नी, हवे। उण जगह रवाने होया। ओहो। अठीनूं पन्नालाल महादेव ने पार्वती उठूं निकलण ढूका न पार्वती जी कह्यो महादेव जी ने, रुको। हवे। अठे ओ कांई है? अरे। कुण हूतो है, मैं देखन आऊं। हवे। पार्वती जी उठे आया, बसंत रे माथे नजर पड़ी न देखियो रे इतो फूटरो और एक राजा रो कंवर हवे। वे ज्यों मने लागे है। और इणी आ हालत हुई कीकर? अरे। पार्वती जी अंतर्दृष्टि लगा देखी, सर्प खादो। हवे। कहे, अरे आदमी तो सर्प खान खत्म हुयो। हाँ। पार्वती जी री आंखों में पाणी आयो। अरे। महादेव जी ने कहे, डोकरा। हवे। इण लड़के ने आपने जिंदो करणो पड़ी। महादेव जी कहे, अरे पार्वती, ओ मृत्यु लोक है। हवे। मैं थने उठूं रवाने होया जणे कह्यो हो, हाँ, कि मृत्यु लोक में उठे कई दुखी है, अरे। कई सुखी है। हवे। आपे दुखियों रा हेंगों रा दुख नी काट सको। हाँ। लोग आपो आपरो कर्म भोगवे। अरे। और कर्मों है नमो है। हवे। हमें वो लड़को खत्म होयो है तो इणी उम्र इती ही। अरे। दाणा पाणी इता ही लेन आयो। आहा। वो खत्म हो गयो, कोई जीवतो थोड़ी वे। पार्वती जी महादेव जी ने कहे, अगर इने थे जीवतो नी करो। अरे। तो डोकरा थोरे न मारे तो हमें बणे को नी। महादेव जी देखियो, अरे यार पार्वती हाथे हठ झाली है। हाँ भाई। कहे, अरे पार्वती, थू हठ मत झाल। हाँ भाई। ओ मृत्यु लोक है। और फिर किन्ना किन्ना दुख काटोला। अरे। पार्वती जी के, महादेव जी, इनो एक रो दुख काट दो, इने जिंदो कर दो। पसे मैं थाने नी कहूँ। हाँ भाई। तो महादेव जी है जको आपरे आशीर्वाद हूँ उण लड़के ने जको जीवन दान दियो। अरे। उण लड़के रे मृत शरीर रे मों प्राण है जको दे दिया। हाँ भाई। बसंत बैठो होयो। उण समय में उठे न तो कोई पार्वती ही। अरे। और न महादेव जी। हवे। बसंत मन में देखे, आपने कोई हपनो आयो। आपे हपने रे में हूता होन, हमें आपे जागा हों। हवे। उठे तो कोई रूप न कोई दूजा कोई नहीं। हवे। तो बसंत है जको उठूं फिरतो फिरतो रवानो हो गयो। हवे। भटकतो भटकतो जावे। और अठीनूं है जको वो रूप आयो। अरे। रूप आयो, बसंत उठे मिलियो ही नहीं। आहा। रूप मन में विचार देखियो, अरे मारे भाई बसंत ने मैं अठे छोड़न गयो। हवे। और भाई बेहोश हो। मैं राज वेद लेन आयो हूँ। हवे। टाइम मने 2 घंटा थोड़ी वत्ती हुई है। अरे। पण वो भाई है जको गयो कठे? हवे। बूढ़िया लोगों ने कह्यो, मारो भाई हो, नाम हो बसंत। अरे। वो हमें दिखे नी अठे। हाँ। म्हे दो ही भाई भेळा भेळा आया। मारे मों कोई दुख पड़्यो। मने तो थे राजा बणा दियो, अन भाई रे मों अबकी पड़ोड़ी, भाई गयो कठे? हवे। तो कणी कह्यो, भाई, भाई रे होयोड़ो कांई हो? अरे। तो भाई तो बेहोश हो, रात रा कांटा कांई होयो। सुबह हाई आवतो कोनी जणो मैं वेद लेवण वास्ते आपरी नगरी में सुबह सुबह आवे हो। हवे। तो गांव रा लोग, उण नगरी रा लोग सब राजी होया। हवे। कह्यो, अरे रूपसेन बहुत ही बढ़िया राजा मिलिया आपने। आपरे भाई रे वास्ते एक राजा होते हुए भी भाई ने वसावण वास्ते आया। हवे। और रूपसेन रे आंखों में पाणी देखियो, नगरी रा लोगों कह्यो, राजा, मने ठा है एक भाई रे प्रति भाई रो कितो प्रेम वे। अरे। भाई भाई आपस में बिछड़े, हवे। जणो कितो दर्द वे। मैं हमजूं, पण खैर, भाई बीमार हो, बेहोश हो, न अठे जको आप अठीने आया रा। हवे। एन उणने कोई जंगली जानवर अठे खान खत्म कर दियो। हमें बसंत तो जीवतो थोरे रियो कोनी। हाँ। एन भगवान नूं प्रार्थना करो, एड़ा है जको आपने बेटा दे। एन जुगो जुगो एड़ा एड़ा भाई हेंगों ने दे। हवे। एन आप पासा दरबार में हालो। हवे। अबे रूपसेन रे आंखों में पाणी आवे। एन उठूं भाई रे प्रति है जको हाथ जोड़िया, जठे जगह माथे भाई हूतो उण जगह। अरे। कह्यो, भाई, मारे में कोई गलती हुई वे तो मने माफ कर दे। मैं आ थारे वास्ते ही गयो वेद लेवण वास्ते। घणा हारा नगरी रा लोग भेळा होन मने राजा बणा दियो। अरे। फिर भी मैं विचार कियो, मारो बसंत भाई आवे तो मैं लेन आऊं अठे। अबे थू मने मिलियो नी, थारे हाथे कोई अन्याय घटित घटना घटी है। हवे। तो उण वास्ते मैं भगवान नूं प्रार्थना करूंगा, हे भगवान, मारे भाई ने जको जिंदो है कठे तो सुख रा दिन दे। और आपघात होगी है, हवे। तो ये जको आगे हकरो स्थान दे। हवे। यूं कर राजा रूपसेन तो उठूं रवाने होई गया। हाँ। पासा आपरी नगरी रे मांय आया। हवे। तो बड़े आनंद रे हाथे रूपसेन उठे नगरी रे मांय रे। हाँ। थोड़ा दिन रूपसेन तो आपरे भाई ने भूल गया। हाँ, वांदर गया। हाँ। अठीनूं है जको बसंत। हाँ। गण गेला उड़ान फिरतो फिरतो एक समुद्र किनारे गयो। अरे। समुद्र किनारे जान उठे बैठो भाई, कोई नाव वाळो आवे तो मने कोई लेन जावे कठई। हवे। एन आपणे ही रोटियों रा जुगाड़ बणावो। बैठो बैठो आपणे रोटियों कुण देई, कठे आपणे रोटियों मिली। हवे। अबे कोई आवे तो कहीं हाथे जाता रहो। उठे पन्नालाल एक रूपसेन री नगरी रो एक सेठ। अरे। वो सेठ उठे फिरतो फिरतो आयो, वो कईं करे, बड़ो व्यापारी हो। नाव रे मों आपरे माल पाणी भरे। अरे। समुद्र रे हामली तीर कोई नगरी रे मों व्यापार करे। ओए। उठूं माल भरन पाछो आपरे देश रे मों लावे, रूपसेन री नगरी में। नाव रे मों 2-2, 3-3, 4-4 दिन रस्ते रे मों लागे। ओए। समुद्र में नाव खड़े। अरे। ओ धंधो करे। ओए। अड़ने बसंत उठने समुद्र रे किनारे बैठो है। ओए। ओ सेठ उठे फिरतो फिरतो गयो। ओए। जान माल पाणी भरिया है मांयने। माल पाणी भरन ढूको, अठूं बसंत कह्यो, हेठों ने कह्यो, भाई हेठों राम राम है। अबे। हेठों कह्यो, भाई राम राम है। हेठों कहे, थूं कुण है? अरे। तो मैं ही के गांव रो कोई एक गरीब आदमी हूँ। हाँ। आपरो नाम बसंत है, यूं नी बतायो। आपरो नाम गुप्त राख्यो। अरे। के मैं कोई नगरी रो आदमी हूँ, अठे फिरतो फिरतो आयो और मने जरूरत है मजूरी करणी, मजूरी री। ओवे। मने कोई मजूरी माथे राखतो वे, तो मैं उणे हाथे मजूरी माथे रह जाऊं। ओवे। बीजो तो मैं अठे कांई करूं? मारे तो जो रोटियों रा फांफा पड़े। मने रोटियों ही अठे मिले नी। ओवे। एन थोरे हाथे जरूरत वे तो मैं रह जाऊं। ओवे। उण सेठ मन में विचार कियो, लड़को तो ठीक लागे, एन लागे ही कईं काठी छाती आळो। ओवे। अपणे हाथे अगर एड़ो लड़को हाल जावे, अरे। तो बहुत ही बढ़िया, अच्छा भाग है आपरा। ओए। अण लड़के ने नी है तो अपणे भेळो ले लो। तो उण लड़के ने सोरो कहता के, सोरा, मारे भेळो हालणो वे तो हाल जा। ओए। क्योंकि बसंत आपरो नाम नी बतायो। तो सोरो कहता तो ई बसंत रे मन रे मों कोई तरह रो घमंड नी हो। क्योंकि एक साधारण व्यक्ति बण्यो और सेठ रे हाथे नौकरी लागो। तो उण सेठ पूछ्यो, रे सोरा, नौकरी कित्ती लाई? ओए। भाई, थारी पगार तो के। आपे पहला कॉल करोड़ो ठीक रे। ओवे। पछे थूं हूं लड़ां तो बढ़िया नी लागे। ओवे। तो उण बसंत कह्यो, भाई, पगार तो मैं कांई लूं, मारे पगार री कठे जरूरत है। अरे। आपरे हाथे रहूं। अरे। आप मने रोटी टेमो टेम खणा दीजो। हाँ भाई। और मारे जको रोटियों री जरूरत है, बीजो तो मने कहण री जरूरत है कोनी। हाँ। घरूं निकलिया हूँ, मैं पेट भराई करने वास्ते निकलिया हूँ। अरे। और मारो बीजो तो कोई सहारो है कोनी, आप मारा माइत हो। हाँ भाई। मैं आपरे हाथे नौकरी करूँ, मने भरपेट। उण बसंत ने उण नाव रे मोयने बणा दियो। ओहो। हमें हेठ, अरे, और बसंत। हाँ भाई। नाव रो भरत भरीजियो है। अरे। उठूं रवाने होण ढूका है। आहा। रवाने होतो होतो ठेठ हामली तीर गया है। तो बे व्यापारी हा। हाँ। जो हमें आज बॉम्बे हूँ गाड़ी भरे, अमदावाद खाली करे। आहा। अमदावाद हूँ गाड़ी भरे, बेंगलोर जाती रे। बेंगलोर हूँ गाड़ी भरे, चेन्नई जाती रे। अरे। चेन्नई हूँ गाड़ी भरे, दिल्ली जाती रे। इयो धके हूँ धके है जको आपरो धंधो करता रे। ओए। जो ही बो सेठ धके हूँ धके धंधो करतो। ओए। समुद्र रे हामली नगरी रे मों गयो। ओए। उठे जको आपरो माल पाणी सब उतारियो। उठूं नाव पासी भरी। एन आगे जको बीजे कोई गांव रे वास्ते रवाने होयो। ओए। रवाने होण ढूको जेड़े चार पांच आदमी। अरे। कई राजा न राजा रा कंवर न। आया उठे न उण सेठ ने कह्यो, सेठ, हवे। मने फलाणी फलाणी नगरी जाणो है। और उठे तक मने छोड़ दे, थारो होई जको व्यवहार हूँ भाड़ो देऊँ। हवे। बे पांच जणा ही उण नाव रे मोय बैठा है। भाड़े रो कह्यो जणे हेठ ही राजी होया, भाई, आपणे भाड़ो हो जाई, आपणो धंधो ही होई है। हवे। ए भाड़ो देई, आपे इने मोय बणा दो। हवे। तो बे पांच ही आदमी, राजा अन राजा रा कंवर अन उण मोयने बैठा। हवे। बैठा, नाव बराबर समुद्र वस में गई। उण सेठ पूछ्यो, अरे। के आपने मैं एक सवाल पूछूं, आप बुरो नी मानो तो। अरे। तो के मैं बुरो कण वास्ते मानूं, बात पूछो कन। हवे। तो के आप हैंग हिदुर जाओ? आज मने हम्बुड़ा लागो हैंग वींद राजा वणोड़ा वेजो। हवे। तो बां पांचों बात करी कि मैं फलाणी फलाणी नगरी जाऊं, एक चंद्रकला नाम री लड़की है। और राजा उण लड़की रो स्वयंवर रच्यो है। हवे। 20 एक साल री लड़की है। और उण लड़की रो स्वयंवर रच्यो है, देश देश हूँ, नगर नगर हूँ उठे राजा आई। हवे। और उणने माळा पहरावण रो हुक्म देई। बा लड़की जिणने भी गळे में माळा पहराई, हवे। बिणने हाथे बा लड़की ब्याव करी। हवे। और राजा रो नेम है, उण स्वयंवर में जावो। तो के ठीक। हवे। अबे जको बेता बेता जठे बोरो स्टेशन आयो, हाँ। उण चंद्रकला री नगरी ही, उण जगह जान बोने पांचों ने उतारी। हवे। नाव बारे जको तीर माथे लीनी। तीर माथे लेन उण हेठ कह्यो के सोरा, हवे। ए चार पांच जणा जावे चंद्रकला रे स्वयंवर में। हवे। तो आपे इयो करो, राजा रे सोरियों रा ब्याव कीकर वे, राजा रे कंवरियों रा ब्याव वे कीकर? अरे। कीकर माळा पहरा, किणने गळे में पहरावे, अबे आज इयो करो, ओ स्वयंवर देख लो। हाँ। तो बसंत तो एक राजा रो कंवर हो। हवे। उण कह्यो, हेठ जी हालो, नी है तो आपे देख लो। अरे। तो कहूँ तो बे जको उण चंद्रकला री नगरी रे में जावे है। हवे। और कहूँ स्वयंवर रे में भाग ले है। एन उठे बसंत रे गळे रे में कहूँ तो माळा पहरावे। हवे। पूरा राजा क्रोधित हो जावे। एन उणने माहौल पूरो गरम हो जावे। अरे। आ सब बात आपे अगले भाग रे में, भाग नंबर 3 रे में हुणावांला। हवे। ओ भाग नंबर 2 हो। 1 नंबर भाग आप सगळा मेहमानों सुणियो ही वेला, अगर नी सुणियो वे तो आई बटन रे मों लिंक मिल जावेला और एंड स्क्रीन माथे ओ वीडियो उपलब्ध है, आप देख सको हो। तो आपने आ बात दूजो भाग केड़ो कोई लागो, आप कमेंट करने बता दीजो। तीसरे भाग री करो उडीक, पासा मिलांला अगले दिन नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।